कोंडागांव जिला ले एक दर्दनाक हादसा के खबर आए हे। इहां एक डैम म डूबे से चार स्कूली बच्चा मन के मौत हो गे। उहें, हादसा ओ बेरा होइस, जब स्कूली छात्र पिकनिक मनाए बर गए रहिन। जानकारी के मुताबिक, कोंडागांव स्वामी आत्मानंद इंग्लिश स्कूल मीडियम के नौ छात्र स्कूल म परीक्षा देहे के बाद पास के ही एक डैम म घूमे गए रहिन। अही दौरान ये हादसा हो गे। बच्चा मन के शव ला जिला हॉस्पिटल कोंडागांव लाए गइस, जिहां कागजी कार्रवाई कर पोस्टमार्टम के बाद परिजन मन ला सौंपे गइस। अउ उहें बाकी दू छात्र के गोताखोर मन तलाश करत हे। और छठवां एक वहाँ साइड में बैठा था। तो उसके बाद जो उन लोग वहाँ खेलने गए, पांच लोग पांचों वहाँ खेलने गए। वहाँ पानी कम था तो बोले यहाँ खेलेंगे। उसके बाद यहाँ खेलने आए तो एक बच्चा जैसे ही डूबने लगा, उसके पीछे हाथ गया, तो दूसरा गया, उसके चक्कर में पांचों चले गए। एक बच्चा तैर के वापस आ गया। तो मैं और ये वहाँ पे गाय चरा रहा था दो जन, उनको लेके आए। और ऐसे नहीं होगा। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।